देख लेला भाई, ई गाना तोरा मालूम बा? ई गाना हिंदी बा, एकरे तोरा भोजपुरी गाना में तरीका मजेदार वाला सुनावता। छौरा ढोर ही के ऊपर बा सितारे, लहंगा में चांद देखबे कर। भाई हम तो सुन रहनी कि आसमान के ऊपर सिर्फ चांद लौकेला, माकिर एकरा लहंगा के नीचे चांद देखेला बा, तू एकरा ला संपर्क कर। ई गाना तो सुन लियो होगा भाई, जोन बैकग्राउंड में बाज रहल बा, नैयर से आइल बा पलंग करे चोय चोय। ई गाना चुरा के गावल गेल बा, वो भी हिंदी के। तेरा इकरार सुन के ये दिल करे चू चे चू चे चे, के दिल करे चू चे चू चे चे। सिंपल एक रीजन बा भाई कि भोजपुरी साला चोर बा तो चोर बा। कहना क्या चाहते हो? चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। सिंपल बात बा भाई, भोजपुरी आजे के चोर बा। ना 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 भाई, भोजपुरी चोर ना बा, हम भोजपुरी के बदलाम ना दे। जोन राइटर रहेला ना ऊ हमरा अंदाज से ना भाई कोनो गाना के ना पर कुछ भी बना सकेला, ओकरा पहले इतना दिमागे रहेला। वैसन गाना के इतना छिनट पर गाना बना रही है अभी। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो? भाई ये गाना तो सुन लियो होगा, कुछ ऐसा कर कमाल, माकिर वही पर तोरा पहले हम भोजपुरी गाना सुनाविले। कुछ ऐसा कर कमाल। अब देख लेला भाई, कुछ ऐसा कर कमाल एकरा का जगह पर भोजपुरी वाला बनैले बा भाई। आ गायकर के नाम बा अवधेश प्रेमी। एकर इतना खतरनाक खतरनाक गाना आवेला, सलेंसर चुआ के, पिस्ता के मालक, कुरकुरे। लागत सरवा तहार भातार मौगा है का, लागत ओझा बाबा के भेज दी का। एकदम तू भौजी का मूड खराब कर देला। अब बोला कैसे? आ ढिबरी में रहुए न तेल, एही से राते तेल नहीं हुआ। हिंदी गाना के उठा के भोजपुरी गाना गावल गेल बा। भाई लोग तू कहबा कि कैसे, तो पहले हाई गाना सुना। क्योंकि तुम हो हटके, जब से ही आगावा हाथ बाफेरले, तब से नाना भटके, दिने प दिने दुनु लटके। सिंपल बा भाई, कुछ भी हो सकेला। अवधेश प्रेमी नाम एनतिये न बाई भैया के हमरा अंदाज से। एक और गाना माना कि हिंदी गाना के इतना गंदा गंदा गाना गले बा। अच्छा साइड आप होइए, देखिए मार हो जाएगा। क्या हलवा भाई लोग, वीडियो में मजा आए तो लाइक करिए और चैनल को सब्सक्राइब करिए। काहे कि ये वीडियो देखे से पहले कान में फोन लगा लिया, मैं कि शॉर्ट वीडियो के काट के तरीका अथी बनैले रहनी है, तो लगावे के चाहिए 100% लगावे के चाहिए। तो कान में फोन लगा के देखिए हमेशा।